त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर ब्लॉग चैनल में आप मन के स्वागत हे। आज हमन छत में टमाटर के थरहा लगाथन। अरे, छत में अभी तैयारी चलत हे टमाटर थरहा के। कोकोपीट अउ वर्मी कंपोस्ट डाल के ओमा पहले बीज मन ला डालत हन, ओला बराबर करत हन, फिर ओमा गड्ढा करके ओमा एक एक बीज डालत हन। अब आगे का का होथे, आप मन ला वीडियो के माध्यम से पूरा पता चलही। चला देखथन। त देखा संगवारी हो, हमन के काम चालू हो गे हे। अभी एक ठन ट्रे में बस करे सके हन अउ धीरे धीरे पूरा हो जाही। ये सब जो दिखत हे, वो सब वर्मी कंपोस्ट अउ का कथे, नारियल के जो छिलका रथे, ओला गुड़ के बनाए रथे कोकोपीट। ये हरे, आवा देखथन कैसे टाइप के दिखत हे एहर करे के बाद में। एक एक ठे डिब्बा मन में एक एक बीज कराए गे हे संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, तुम्हर भौजी एक एक ठे बीज ला एक एक ठे ओय में डालत हे जगह में। बढ़िया जगह बना डारे हे कोचक कोचक के। ए दे मोर बेटी खेलत हे, आवा देखथन हे का करत तेला। अरे बेंदरी, छुतू कर दे हस। गमेच नहीं पात। का खात हस बेटू? त संगवारी हो, मोर बेटी अभी सूत के उठिस हे, तेकर वजह से पेंटे में सुसु कर दे हे। अब ओला पहले चेंज कर देथन, तेकर बाद आके बताथन आप मन ला। त देखा संगवारी हो, एक एक ठे ट्रे में कोकोपीट अउ वर्मी कंपोस्ट ला मिला के डालना हे। बढ़िया एक एक ठे डाल डाल के मस्त बराबर कर लेना हे। ओकर बाद तहले अंगठी के सहायता से छोटे छोटे गड्ढा करना हे। गड्ढा करे के बाद में फिर देखा, एक एक ठे खाना में एक एक बीज बस करना हे। अब बीज ला करे के बाद में तहले ऊपर में मिट्टी डाल देना हे। ऐसे ऐसे दू दी ठा कर देना। हमर घर के छत ह पूरा देखा संगवारी हो, ट्रे के मारे भरे हे। इमन म पूरा टमाटर के थरहा ला लगाना हे। अउ ओकर बर हमन खेत तैयार कर चुके हन। पहले थरहा तैयार हो जाही, ओकर बाद में आगे आप मन ला बताबो अउ कैसे कैसे होही टमाटर के पेड़ मन तेला। सब ला तोप ना बरोबर। अभी चौथा ना पानी डाले लागही। चावल वाल डालबो, अभी नहीं डालो। दे हमार। त चला संगवारी हो, देखा हमन कैसे कैसे करत हन तेला। अब थोड़ा देर हमन के वीडियो ल देखा, तेकर बाद में बतात हूँ कैसे कैसे होही तेला। वही करा धान भर बैठे है, तब का है? वही करा। ये दे देला। एती देखा संगवारी हो, मैं सेमी लगाए रहे, दू चार ठन फरत हे, तेकर बाद कैसे जमो मरे के चालू हो गए हे। त देखा संगवारी हो, एहर वर्मी कंपोस्ट अउ कोकोपीट ला आपस में मिला दे हन। तेकर बाद अब ओला धीरे धीरे ट्रे में भर भर के, भर भर के एक एक बीज ला डालत जात हन। त संगवारी हो, देखा मोर लइका छत में खेलत हवय। अब अत्ती बदमाश हे एहर, छत में छोड़ना भी मुश्किल हे। एमन, एमन, पैर मत रख, टूट जाही, टूट जाही। फेर दादी पीटही ओ दे, देखत हस, दादी पीट दिही, पिट्टू कर दिही जी। ए? केती आत हस? ना बे, वो टूट जाही, टूट जाही। दादी कम नहीं पीटे तोला तहाँ ले। देखा दे, देखा दे। टूट जाही गा। एती से आ, आ मोर हाथ धर। अच्छे आ। अच्छे जी, चला जी। क्या बे तू? ए? का करत हन बेटू? ए? मटर लगाथस? तहाँ टमाटर सॉस खाबे नहीं जी? त देखा संगवारी हो, तुहर भौजी ह तो एमा बीज ल डाल के सक डारिस हे। अब ओमा हल्का हल्का मिट्टी डालत हे। अब मिट्टी डाले के बाद में तहाँ ओला बराबर कर दिही। अउ बराबर करे के बाद में तहाँ ले ओला अपन जगह में ले जाके कर दिही। अउ ओकर जगह में ले जाके बाद में अउ का का करना हे, तेला आगे वीडियो में बताबो आप मन ला। त संगवारी हो, ट्रे ला उठा के तुंहर भौजी चलत हे छत में। देखा, अभी अतकीच कन बस सके हन, अब एला रख दिसे, तेकर बाद अब बरोबर ओकर जगह में फिर जाके दूसरा ट्रे में करना हे। फिर लाके ले जाई लनई, ओइच बूता चलत रही। का जगाथन दादू? हे? हाँ जी। आता नगमा का जाबे जी। शाम के जाबो। कोन जाने विधि जही, जही घर में नहीं जाना था। विधि पता नहीं जही कि नहीं जही था। कड़ेक कड़ेक होही त जगाए बर ये ला। हाँ, एक महीना में हो जाए। हाँ। एमा काबे कर ग्रोथ ला करवात रही है। ते कल उमर करही के गा। विधि, आ। त देखा संगवारी हो, काकी मस्त बीज ले एक एक ठे डालत हे। ए तो बीज ले करके अब तोपे के चालू कर डारे हे। फर पई तहन बेचे जाबे ना। अच्छा। हाँ, ऐसे धरा ना, ऐसे। एक आध कुंटल धरा। दे माँ कहा था? ये दे, देला जगह। वही मिला जाथे देला। गोबर खत्ता। कै दिन में हो जाथे? 20-25 दिन। 20-25 दिन में वो लगाए के लायक हो जाही होती। मतलब एती होती। छोटे छोटे डाले। जानती हो? दान भाई अभी चलिए। लेकिन वर्मी कंपोस्ट कम पड़ जाही क्या? ये देख ले। जतका लगा ततका लगाना। दे दो एक ठन मत धर। सफा गिरा दे तहन भाई। दू दी ठे झिन करबे। एको ठन गिरत हे, नहीं करे, दू दी ठे करबे। एक ठे बीज के 10 रुपये परत हे। यकीन नहीं करत हे। दू ठा के 1 रुपये। दू ठा के 1 रुपये? ज्यादा बतात हमन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब आगे ब्लॉग में फिर मिलबो। अब खेत में कैसे कैसे लगाना है, ते मन ला, आप मन ला फिर ब्लॉग के माध्यम से बताबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक कर दहा, शेयर कर दहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा। धन्यवाद।